गे बहिन सा गे एक बहिन कहै छी जोराठ के मार, गे दोसर मारै के नाम लेले तोरा सबके आगे काते गए। हे गई बहिन आगे काते गए, हे गए मारे, हे गई मारल गए बहिन सा। आगे मारल चौधाती आगे, हे गई ना आर पार। हे गए बहिन साह, ये जल के बदला तोरा सबके कते मार दुर्बल के मारलो। रे पपियावा, ये देखी मार जराठ से तोरा सबके पीठ के बुखार गए। रे पपियावा, कौन कुकर्म कैले किए भरल जुआ जवानी में कोढ़िया फूट गेलो। ए गई बहिन सा, ये धारा मई, ये धाराम के चूक में ये कनीटा मालिक के चूक में चूक गेली। ये 12 मिनट के बदला, ये 12 मिनट की बदला 12 बरस बिना यौन बिना जाल बिना जूरी छहर के केदली जा रही है। ये धर्मराज के भक्ति में तनी टा गलती भेलई, ये गलती के परिणाम हमरा मिललैया। रे पपियावा, ये बहिन सब कतेक मार तोरा सबके मारल यही दुर्बल के दे। तोरा त मार लियो ने, तोरा त अपने शरीर बीमारी छो बाबू। रे पपियावा, के बहिन तोरा सबके देखो हमर पीठ पर जौ नहीं फूटल है तब कहियो। कथी ले तोरा पीठ के देखबो, तोरा शरीर में माछी भन भन करे छो। ए गई जाल के बदला तोरा के जोराठ की मार दिल। पपियावा, ए गई बहिन सा, ये गे जाल के कारणमा हमारा मारल गए। जल के कारणमा हमारा मारल गए। पगड़ियों में जल है तो गे ई दुर्बल मुसाफिर कोनो जादू गुण नहीं जानैया। रे पपियावा केहन देवता के सेवर है, केहन my रहो, जन्मदाता माता रहो। हे गई के देवता के सबई रही आई गए, गेन के हमार घर के कुल में गेन के माय बाप रहे, इनके ही दबन समाज भाई बंधु रहे। गे ही गे कुल परिवार माय बाप के कोनो कसूर नहीं रह गे, मालिक के चूक में चूक गेलिए। कि 12 वर्ष की कौल राख मोर के दिली के जा रही है। ए गई बहन सब के कता तोरा सब के घर चौके कर पैन भरिनी नौरी छिया, हमरा नाम कनीटा बता दे। पपियहवा रे कोढ़िया घिननमा रे तोरा शरीर में पिल्लू भरल छो, तू कोढ़िया गति में हमर नाम ठेकान पूछ के की करबे। गे कनीटा दुर्बल के बता दे गए। ठीक छे बाबू, ठीक छे, जो कोढ़िया तोरा मन में छौ त हम बता दै छियो। चंपापुर में घर छै जमतरानी के पन भरनी छियै। चंपापुर घर छै बाबू। गे हमारा नाम छियै ज्योति पनियार गए, ये धर्म के चूक में चूक गेलिए हमर बहिन जे मैतरानी छियै। गे मालिक पहचान तोरा नहीं गे रहलो, मालिक के पहचान नहीं गे रहलो। तनी गे दस गे पैसा गे पाल क्या, मालिक के पहचान पहला गए, तोरा नी जवान तोरा क्या हमें देलियो, छोटा सा के तोरा हम जवान के कलियो। मालिक पहचान नहीं गई रहलो, माना के नहीं पहचान के रहलो। आय। गे मालिक के पहचान तोरा में रहलो, गे कते दूध घोर खिया के तोरा पोसलियो, गे कनिएटा से पोस पाल के तोरा बहिन के संग साथ लगलियो। हे गे हमारे नाम छियै ज्योति पनियार, गे हमर बहिन चंपापुर में जय मैतरानी छियै गे। आहो भाई अइया जी, आहो चिनियो ने पैया हो, ए हो भाइया ओ तो ओ आरो। आगे सा सालखी। आगे छोटे श्याम गोसाली आओगे। आगे कैली आओगे तेरी जब आना। आत को पीसा नगर में एक सलखीदार। भैया। गे सलखी। हाँ भैया जी। गे सलखी, गे जय दिन पम्पी नगरी में रही के अपना भूखी रह के तोरा खिला के, जे तोरा दूध दही खिया के पोस पाल खतरनी जबान के मालिक के पछा तोरा नहीं रहलो, मालिक के मार कोरा से पीठ के वदायर दे। भैया, न चिन्ह पैलिया, गलती दुलारी से भेल। गे सलखीदा, ये भगवान जो बेमुँह हमरा भेलै दुनिया में, गे यही दुनिया में हमरा खेत। भैया जी। के कनीटा मालिक के भक्ति में गलती भेलै, ओकर सजा के प्रभु। के भैया, खिताब ये दुनिया में उसरन भए रहलै। या भैया, दुनिया से विदा भए रहलै। भैया जी, किया एहन बात बाजै छियै? के सलखीदार। हाँ भैया। सलखी, तोरा सबकी गलती हमरा तरफ से माफ छै, लेकिन भगवान के घर में तोरा सबके पकड़ाल जइबे। गे भैया के दिन दुर्दिन भेल छै आय, के नहीं आगू नाथ नहीं पाछू बगा। भैया, जल पीला, जल पीला भैया। आ गए नहीं गए। ए गई दुलारी। भैया गे। आगे नहीं पीतौ जाला तोरा। आगे नहीं पीबो तोरा गे हाथ के। हो गई जा। आ आ ओ। आह, जाओ। चलिए आप हैं ओए! उमेद बाबू सत्संगी जी, इन्होंने शानदार 201 रुपए पुरस्कार दिए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति के पार हो। जय हिंद, जय भारत। हो गई। हाँ भैया। सलखी दाय तोरा हाथ की जल हमरा जहर समान लाग रहली। तोरा हाथ की जल हमरा जहर समान लाग रहले भैया, जल नहीं पीतो। भैया जी जल पीला। ये सलखी दाय ये भैया की प्यास खत्म भए गेलै। अब सलखी दाय ए गई सलखी दाय, हमारा बहन क्या कहे रानी जी। हाँ भैया। तोहर भैया के दुर्बल गति भए गेल, कंचन कया तोहर का कोरिया कुष्ठ निर्माण कलका, योंग योंग में लहू पीब के खोता लगैने ये लहू कुमार चल रहल छ। भैया दुर्बल गति ला के तोरा दुआर पर आबि रहल य। गे सोहरा जो सुनता हे गई देहारी गे पैसा क्या गे रो बताई। ए गई देहारी गे पैसा क्या गई रो बताई। ए गई देहारी पा पैसा क्या गई रो बताई। दुर्बल भैया के समाज जो तोरा सबके नहीं कहबे त की हेतौ से जानै छी। की भैया? हे गई सिर पर क्या घैलिया गेरुलिया तोरा सबके सिर पर से नहीं उतरतो। बुझली? ठीक छै भैया, जरूर कह देब। जे तोरा सबके सिर पर के घैली सिर पर रह जतौ, सिर पर से नहीं उतरतो। नहीं भैया। ये यही दुर्बल भैया के समाज तू कह दिया। ये बहन जो हमारे सोहदरी सुनते, ये भैया के कुछ दूर से अदार के ला जते 2-4-5 महीना हे गई चंपापुर में बिलमा के रखते जो भैया की दुर्दशा के देख लेते थे। सलखी दाई। हाँ भैया। ये भैया के समाज हमरा बहन के कह दिया तू। ठीक छै भैया, जा छियै। जो जो समाज हमरा बहन के कह दिहे कि रानी तोर भैया बितल तोरा दुआर पर आबि रहल या। ठीक छै भैया। आए आए भैया हो चल भेलियो आजू दिन भवनमा चललो ना। भैया हो चली हो भेलियो अपन भवनमा चललो ना। बाजी चल भेलियो अपन भवनमा चललो ना। ओ भैया चल भेलियो अपन भवनमा चललो ना। भैया चलिए हो भेलियो अपन महलिया चललो। भैया चलिए भेलियो अपना हम महलवा चलले हो ना। भैया हो एक धाप धापियै तब दोसर जो धापियै हो। भैया एक धाप धापियै तब दोसर धापियै हो। भैया तेसर धाप में अपन महलिया चुमलो। भैया तेसर धाप में आलू हो महलवा चुमलो हो। भैया हो चुमी गेलियै अपन हो महलिया चुमलो। भैया चुमी गेलियै अपन हो महलवा चुमलो हो। आइ तऽ लागै छै रानी माँ गोसायल छै, दुआरि पर नहि छै। देखै छियै कने गेलै रानी माँ। लागै छै मधैली में नाच होइ छै, नाचे तऽ देखै लए नहि चलि गेलै। हे गे देखै छियै रानी माँ। हेलो आइ देखै छियै सोलखी नौरी के आइ बेर से कुबेर भए गेल।